कुछ न बुझात बा कुछ न जानत बा धड़कत हमरो जिया। कुछ न बुझात बा कुछ न जानत बा धड़कत हमरो जिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ तो भागल बिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ तो भागल बिया। कुछ न बुझात बा कुछ न जानत बा धड़कत हमरो जिया। कुछ न बुझात बा कुछ न जानत बा धड़कत हमरो जिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ दो भागल बिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ दो भागल बिया। झगड़ा झंझट कुछो न भइल नाही कौनो बात बा। कौना कारण भाग गइल कुछ न बुझात बा। झगड़ा झंझट कुछो न भइल नाही कौनो बात बा। कौना कारण भाग गइल कुछ न बुझात बा। चवड़ा चाचर खोजली हनी बार के आपन दिया। चवड़ा चाचर खोजली हनी बार के आपन दिया। के दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ दुभागल बिया। के दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ दुभागल बिया। सांझे खाना बनल रहे खैली हमरा साथ में। ई सब काम भइल बा भिन सहारा के रात में। सांझे खाना बनल रहे खैली हमरा साथ में। ई सब काम भइल बा भिन सहारा के रात में। सोची बतिया कटे न रतिया के कही हमके पिया। सोची बतिया कटे न रतिया के कही हमके पिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ तो भागल बिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ तो भागल बिया। नदी नाहर खोज ले सागर सरोज हो। नैहर ओकरा गइल बारे भाई पर हो। नदी नाहर खोज ले सागर सरोज हो। नैहर ओकरा गइल बारे भाई पर हो। दूर ओकर घर बा लागत डरबा डबल से फसल बिया। दूर ओकर घर बा लागत डरबा डबल से फसल बिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ तो भागल बिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ तो भागल बिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ तो भागल बिया। ए दरोगा जी लिखी रिपोर्ट मौगी कहाँ तो भागल बिया।